पुत्ताले खरडी गायला हे का पातोळी माय घेऊन घरा घरा ಹೊರಡಿಕೆ इन्विटेशन दिवचे काम कितले वेळ जातकी ये होगी होगा. हाँ हाँ येता सर अब बचिते तुमके एक ब्लू कलर मैचिंग मास्क हडा मळरी एक ग्रीन कलर मास्क घेऊन आयली ಮ್ಯಾಚಿಂಗ್ ಕಲರ್ ಕಸಲೆಕ್ ಮಾರತಿ ಕೊರೋನಾ ಕಸನ್ ಕಲರ್ ಪೊಳಂಗನೆತ್ವಾ. हाँ हाँ पतोळ मायनी मामू येत कसन विशेष घरा भितर येवतितले टाइम ना माय विषय कसन म्हणरे मिगेल पुत्तले खरडीक फिक्स झाला ताके इन्विटेशन देऊन वचा म्हणून सांगून आयले हांव. ओ वे ऐकून भारी खुश झालं खंडित येत मामा. नाही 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 माय हांव आपोच्या कैलेलं नाही आता कसन झालं म्हणा रे 40 ಜನಕ್ಕೆ एक जन ओणे असं तुम्ही येता ती म्हणून जाल्यार हांव इन्विटेशन दिवन वता म्हणून. ओ वे आता खाली 40 ಜನಕ್ಕೆ ಮಾತ್ರ ನಮ್ಮ ಹೊರಡಿಕೆಕ पळयत मामा कसं म्हण सांगता जायतवा जायत गो चंचला कसं म्हण सांग इथे वगी आमका 40 जण कळकना माय कोण कोण जेवणाकनी रेडी करकना माय ताकाच सांगितलं येताचे इथे हे सरळ मायल घर सांगता की अंग ಹೊರಡಿಕೆಕ वय अबा सांगता जाता ती मक्का आमका दवकाशिल ना आणि तेव्हा चंचल मायन कसन म्हणून सांगानी ताका हंगे सांगून वचा हां तो वचका की. हां मामा ती कसं विशेष मागिरी मिगेले पुत्तले खरडीक फिक्स झाला येऊ का देतो इन्विटेशन देऊन वचा म्हणून आयला कोण येणार जाल्यार होडना तू येऊ का देतो इथे तुमको विसरलं वा चंचल माये का मी सांगून झाला थंय 40 जण जाऊन गेले रे कसं करते मागीर आमका केस घालताची. ए सरळा काय बेजार लेकू नका हांव तुका पर्सनल जावन मेसेज करता एका वेळा 40 जण जाल्यार तू येवची नाका देतो बेजार करू नका. कसन काल आयला ना मामा ಹೊರಡಿಕೆ घरावರೆಗೆ इन्विटेशन दिताची मागीर इन्विटेशन दिवन ಹೊರಡಿಕೆ येवची नाका म्हणटाची कसन काल ना मात आम्ही हक्का ಹೊರಡಿಕೆ खातीर एक व्हॉट्सअप ग्रुप करता गो सरळा तांतू कळते ना तुका 40 जण जाल्यार येवची नाका देतो आम्ही येताची. पांडू मागीर पुत्ताक ಹೊರಡಿ फिक्स चल रे घे इन्विटेशन. हां बालू माम ಖಂಡಿತ येता हां पांडू बेजार लेकू नका मारया याचं ಸ್ವಲ್ಪ रेस्ट्रिक्शन्स असणार ताका तू येवची नक्का म्हणून सांगच्याक आयला येतो बेजार करूंक नका जायत आता कळोक जाल ना आम्ही येता ते. अय्यो कसन हे हांव एक लायक जेवण मेळटा म्हणून सांगून लेखिलें. मालू मामा ಹೊರಡಿಗಂತೂ गंमत झालं रे एक कसन मला रे तुगेल पुत्ताल आणि सुन्नेल कसन उतरते ಹೊರಡಿಕೆಕ ಕಸನ್ ಕೊರ್ಚುಗ ಚಂಚಲ ಸಲೂನ್ ಕೊಚ್ಚಂಬಳ ಸಲೂನ್ ಬಂದು ಬಂಗಾರ ಅಂಗಡಿ ಕೊಚ್ಚಂಬಳ ಬಂಗಾರ ಅಂಗಡಿ ಬಂದು ಅವಂಗಲ ಅಂಗಡಿ ಕೊಚ್ಚಂಬಳ ಅವಂಗಲ ಅಂಗಡಿವರೆ ಬಂದು ताका तन घरकड कसा ड्रेस घालता त्यांची ड्रेस अंत आयलेंती हे आमगेल वर्डीक कोंकणी टीव्ही यूट्यूब चॅनल अंतू लाईव्ह स्ट्रीम जाता आस तशी फेसबुकान ते लाईव्ह स्ट्रीम जाता आस हे पळयताल्यांक सगळ्यांके धन्यवाद तुमगेले आशीर्वाद केदनाय आमगेल वर अशी आसो. कोण कोण कोंकणी टीव्ही सबस्क्राईब करनी आत्ता वचनो कोंकणी टीव्ही सबस्क्राईब कराती आणि आमगेल ಹೊರಡಿಕೆ इष्ट जाल्यारी हे व्हिडिओ लाईक कराती आणि तुमगेले आशीर्वाद केदनाय आमगेल वर असो मन मागून घेता असो.